कइसे हो बहिनी, अब्बड़ दिन बाद दिखे हस तैं, का पिसवाए ला आए हस तैं? हाँ बहिनी, गाँव गए रहेंव, तेकरे सेती नइ आत रहेंव। ए दे गहूँ पिसाए बर तो आए हँव। तैं का पिसाए आए हस बहिनी? ए दे ओ सोसाइटी के चाउर ला धर के आए हँव। ए लइका मन ह फरा खाबो, चीला खाबो, अइसे अइसे कहत रहिथे। अरे लइका मन ला भेजथँव पिसवाए ला जा कहिके, त ए बिनक्कल के आदमी ह हर पीत एहीच काम करथे कि एकदम चिखला कस पीस देथे आटा ला, अतका चिकना पीसथे, अतका चिकना पीसथे कि आदमी फिसल जही ओमा। त मैं बोलेंव ले दारी तुमन कोनो नइ जावा, मइच जाहूँ कहिके मैं ह आए हँव पिसवाए ला। एकदम ओला ना बताहूँ ए दारी खसखस नइ पीसही त। हाँ वो, महूँ हर अइसने पिसवाए आए रहेंव त अपन मुँह कस पीसे रहिस हे। जाके कहे हँव कि भइया थोकन फोन म कम बात करे कर, अउ पीसे कर ध्यान देके, आए बाए के आन के तान करके मढ़ा देथस, हमन घर म गारी खात रथन। अउ एकर मुँह म आगी लगे वो, का बताओं बहिनी, एक दिन आए रहेंव अइसने आटा के लिए छोड़ के चल दिए रहेंव, तो आने के डब्बा के मोला धरा दिए रहिस हे, ओ डौकी हर मोर घर म लड़े आ गए रहिस मोर पिसान का ले आए करके। ए दादा, बद्दी के बदनाम काम नो हे, आने के सामान ला दे देथे हमन ला। तब बहिनी, मैं ओ दिन लड़े आ गे रहिस हे ओ डौकी हर, अउ मोर घर वाला मटमटहा ओकर सामने मटर मटर करत रहिस हे। समझ नइ आत रहिस हे कि ओ डौकी के देखों कि अपन डौका का देखों।